अस्सलाम वालेकुम दोस्तों, अज असां सां गॾु आहे फ़कीर सुगड़ गुलबेग जमाली। अज मुहर्रम शरीफ़ के हवाले सां फ़कीर गुलबेग जमाली सां पुछंदासूं त पंहिंजे फन मां अॼु असांखे छा थो ॿुधाए। अस्सलाम वालेकुम मामा। वालेकुम सलाम मामा। जो भी शाल अल्हम्दुलिल्लाह मां ख़ुश आहियो, तबियत सही आहे? अल्हम्दुलिल्लाह दुआ रबियो खैर। मामा अॼु मुहर्रम शरीफ़ के हवाले सां असांखे छा था ॿुधायो? मुहर्रम शरीफ लाइ साईं फ़कीर जा गुफ्ता आहिनि त काहे हलिया करबला ॾे माझी मर्द मीर। वाह साईं वाह। काहे हलिया करबला ॾे माझी मर्द मीर, जॾहिं मोर लथा मैदान में सैयद करे सीर। औलाद हा हज़रत अली जा से पहलवान हुया पीर। जैसी जियरो आहीं जमाली तू जिन जी जन्नत आहे जागीर। पर लिखिया अंग लोह कलम जा सा टरे कीअं तकदीर। पर मरवानन ओहे महामीर मिड़े शेर शहीद कया। वाह साईं वाह। मिड़े शेर शहीद कयूं से शल गदूदी सब थियन गार। उतां आणाए इमामन के तुरत कयाऊं तकरार। जेकी यार थिया यजीद जा से थिया लानत जा हकदार। जैसी जियरो आहीं जमाली तू कर पंजतन साण पियार। ओही गुलबेग आहे गुनहगार शफायत पाण शबीर कंदो। वाह साईं वाह। वाह साईं वाह। कबूतर करबला जा रातो ॾींहं रोइन। कबूतर करबला जा रातो ॾींहं रोइन। खाधो खाइन कीन कीन की चुंब सां चुगीन। वाह साईं वाह। इमाम जे अफ़सोस में हंझूं पिया हारीन। पंहिंजी ॿोलीअ में बरोच चवे हाय हाय कन हुसैन। ओही गुलबेग आहिनि गमगीन पखी पंहिंजे पेर वाह उस्ताद वाह। वाह उस्ताद वाह। त कबूतर करबला जा मिड़ियो ई कन माताम। दाणू न खाइन दिल सां हड़े ई भाइन हराम। असगर जे अफ़सोस में जर वहाइन पिया जाम। वही गुलबेग आहे गुलाम नौकरतन जे नाम जो। नौकरतन जे नाम जो। फ़कीर गुलबेग जमाली के इजाज़त, मेहरबानी, अला खैर।